हाय दोस्तों, मैं जेपी पाल भोजपुरिया। कुछ लोगों ने बोला कि लाइव सॉन्ग में डिफरेंस होता है और स्टूडियो का अलग रहता है। वो तो जो काम करता है उसको तो मालूम है क्या सही है क्या गलत। तो थोड़ा बहुत डिफरेंस तो रहता ही। मैंने सोचा कि ठीक है, थोड़ा लाइव लाया जाए। तो एक मुखड़ा एक अंतरा मैं आपको बेवफाई सुनाता हूँ। ये बेवफाई है। अच्छा है। छोड़ी के गैलू दिले तोड़ी के गैलू काहे कैलू तू हमसे बेवफाई हो। छोड़ी के गैलू दिले तोड़ी के गैलू काहे कैलू तू हमसे बेवफाई हो। तोरा बिना हम जी के करब का जहर पिया के दा मुआई हो। छोड़ी के गैलू दिले तोड़ी के गैलू काहे कैलू तू हमसे बेवफाई हो। तोरा बिना हम जी के करब का जहर पिया के दमुआई हो। काहे के फोटो मोरा जारा तारू जीते जी चिता तू जलावा तारू। मरला के बाद हो आइब हम याद हो काहे के अब तर पावा तारू। काहे के फोटो मोरा जारा तारू जीते जी चिता तू जलावा तारू। मरला के बाद हो आइब हम याद हो अब से काहे तर पावतारू। रहल विश्वास काहे छोड़ी के साथ नाही तो के भुला हम पाइब हो। तोरा बिना हम जी के करब का जहर पिया के दा मुआई हो। छोड़ी के गैलू दिले तोड़ी के गैलू काहे कैलू तू हमसे बेवफाई हो। तोरा बिना हम जी के करब का जहर पिया के दमुआई हो। अब कैसा लगा बताइए आप लोग।